सुन आ कह दे तनी आओ तरह से बियाह देखे वाला है लड़की वाला आओ तरह से बनचल लेखा जहाँ कैलस सारे तब पिछले 7 गो भागल बारे से 8वां अगर भागल आपकी लगन अगर गईल तब बुझब अनु बांध के रखब घर में सुना हई सब रखले बानी सोन पापड़ी रखले बानी हई बानी हई सब रखले बानी सुना आ तूहू तनी एकदम ठीक से बतियाई ह हम पूरा घींचे के चक्कर में रहब ठीक नु हाँ ठीक बा बाबूजी का कहले हा ठीक बा कहाँ बा मनु कहतन ठीक बा जी अरे ठीक बा हाँ ठीक बा ठीक बा ए ठीक बा मनु ठीक बा हाँ ठीक बा आओ तर से ठीक नु कब बढ़िया से देखना रे मैं अब टाइम भइले बा अब अही तरह भूख लग गई अरे ना अरे भूख नाही देख न हरुआ को बइहा स देख नारू देख देख नारू देख नारू का कहते रहे देख नारू हाँ हाँ बोला तनी प्रणाम प्रणाम अरे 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 आई आई अरे उन्ने नहीं बाबूजी हेन्ने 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 गोल लगी हेन्ने बा अरे हेन्ने बा चोरण हेन्ने बा हाँ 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 समझे गोल हाँ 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 जी समझे हाँ के हाँ हेलो अरे हम हमनी के बेटिया और से आइल बानी जा हाँ? बेटिया और से आइल बानी आई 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 हेन्ने बेतिया से आइल बनी बेटिया और से बेतिया से अरे लइकनी का बाबूजी हो ये अरे मजाक के लिए गिर गई गिर रहा मजाक के लिए हाँ मजाक के लिए गिर गई बानी नहीं मजाक करता नहीं मजाक कर बैठी रहा चोट न लगल है नहीं नहीं बैठिए बैठिए बैठी बैठी नहीं रहो रहो बैठे बैठी हेन्ने बाने हेन्ने बैठो हाँ हाँ बैठ हम के अंदर पूछले बैठे थे हाँ हाँ मारा सर फूट जाए बुन तुम्हारे पे हल्ला कर तो रोहन देखा था बैठा ही बाबूजी तू बैठ बैठ ए भाई साहब लड़का कहाँ बा अरे लइको हम ही है लइको में हां लइको बाबूजी होने पाना बतियावत तड़े हमरा लड़का से बतियवले हैं कुछ ना का कहत रहे हैं पूछत ना लइकवा के ह जी लइका के बाबूजी हो जा बैठा बता अच्छा तू ही न हुआ लड़का हां बताओ नहीं बैठा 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 बैठी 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 हाँ का नाम पड़ी हाँ का नाम पड़ी ढेला ढकेलू बापे के नाव चेपा पेलू का करने पेलू ढेला ढकेलू का ढेला ढकेलू बापे के नाव चेपा लू लू को का लू कहत रहे हे मर्दवा बहिर हो का अरे अपन नाम बताओ का चला बता अपन नाम बताओ तेरे उनका नाम है ढेला ढकेलू और उनकी बाबूजी का नाम है चेपा चेपा ढेला ढकेलू हाँ नाम सुनले बानी ढेला ढकेलू के हां वे नाम चेपा कहा था बड़का चेपा हाँ हाँ कि बाबू तुहार लइकवा का करला अरे हेन्ने बने हेन्ने तुहार जी। लइकवा का करला तुहार लइकवा काना है काना काना है तो लइकवा काना है नाम का हो का दो काना कहत रहे नहीं नाम नाम का हो लइका के अच्छा गोबरी ये सिखाई बस सारे हमके काना है बाबू मारत का गोबरी। गोबरी काहे तो ना गोबरी पर कहाँ से पैदा भइल रहला जैसे हमार माई न दुकासुले रहनी हाँ। कि गोबर पाथत रहे तुहार माई गोबर पाथत रहलिन वही तो हो गइला हाँ। एक खातिर तुहार ना गोबरी पड़ल ए कहत है कि तुहार बाबूजी बियाह हो गइल बा हाँ हमार बाबूजी बिया भइल बा तमे न पैदा भइल बानी माई के बाबूजी कहाँ बाड़े इनकर बाबूजी नहीं नहीं कहत है कि इनके बाबू लइके कहाँ बाटे बाबू ए बेटा बाबू ना हमार बाबूजी हम ये दे बाड़ा ये दे हमरा के काहे छुअत है अच्छा तू हमरा के काहे छुअत है तोरे बाबूजी के बियाह हो गइल बा बाबूजी का कहले तोहरे बाबूजी के बिया हो गइल बा हमरे बाबूजी के ए मजदम हमरे बाबूजी के बियाह हो गइल बा बहिर एक दिन हिर बहिर आंधर में हम बात ना कर चाहेले के हां हमरे बाबूजी के बियाह हो गइल बा अरे हमारे बाबूजी लइकवा का करेला लइकवा का करेला हम हम हेलीकॉप्टर के ड्राइवर हैं है केना तनखा पावला के खेत में हेल गइल ह के हेलल बाटे खेत में अरे वे हेलीकॉप्टर बहिर बकाऊ हैं
ड्राइवर जाके देख रखे है समझी जी भगवान हम का करी राम मिला है जोड़ी एगो आधार एगो बही हाँ कहा था ये समझी क्यों नहीं कल से ये समझी कहा था कि लड़का कितना कमाला महीना के हमरा से वो बतियाई हमरा से बतियाई 20 लाख अरे मर्द तोर कनवा में घुस जाए का हेलो। वही आदमी है का भाऊ 20 से कम ना हो 20 लाख कम से कम अरे हाँ 20 लाख देखा लड़का हमें सरकारी चाहिए सरकारी से ही फायदा है मान ला लड़का मर गए तो नौकरियाँ हमारे बेटे हुआ मिल जाएगी पहले तो बोले बात लगना पड़े क्या कहते हैं कहा था 20 लाख दी है नहीं का? लड़का सरकारी रही जब मतलब दम मर जाई तो नौकरिया बेटे हुआ हो और जाए तरकारी बनी बिया में तरकारी नहीं गौरी बेटा हुआ के मारे के बात करत ना कि बिया हवा होई ना तो सरकारी रही तो दमदम मरी जाएगी तो बेटी हुआ के पेंशन मिली रे हराम दादा चले आते ये मुंह मोरे के बात अरे करता नहीं, देखा कौन कंपनी में बांटा ये कौन कंपनी बता लिफ्टिंग कौन कंपनी नानी के नाम पूछता है क्या कहता है कौन कंपनी में काम कंपनी में कौने बता बाबू फोनवा का ये कंपनी में लिपिंटिस नाम बता देता बता बता लिपिंटिस कौन कंपनी है लिपिंटिस बोल दे लिफिंटिस कंपनी में फिंटिस हाँ लिपिंटिस वो सरकारी कंपनी है हाँ सरकारी है अरे वो हमरे से बतियाई ना महाराज हमरे से बतियाई ए, मर्दबा मार दे ए बाबूजी बहिर हो का हमरे से बतियाई ना मार दे तू का बेबे अरे पर हमरे से बतियाई ना तू का बतिए हमसे तू क्या का बतिए बता बहिर कहाँ जाता रे ऊ? ते बहिर हो का नंबर आयल बनाओ बैठा एक नंबर सुना तो नहीं अरे हराम दादा बाबूजी माई के छेड़े ले बना मार साला के लाठी लिया के लिया लाठी लिया या ना बने का ढोंग करत है कि कहता कि मेहरा रुके विवाह कहाँ झोटा काहे पकड़ना सही अरे वो आधार बने का ढोंग करत है हम तुहार झोटा पकड़ ली हम तुहार बाबूजी मारता अरे बिया करे काहे ऐसे कैले बाड़ा तू लाठी निकाल हम तो केकर बार पकड़ ली ए लड़का का मार भागा ना दूंगा पागल बटे भगाओ साले के भगाओ ए साले भगाओ अरे माई भगाओ साले साले हमें लौकत नहीं बा अरे मार कैसन रही तिल ए तू लोग क्या करो लोग 20 लाख पाइल बा कि ना 20 लाख पाइल बा 20 लाख पर आई हाँ होकर रहन नहीं देखनी हां के कलसा के नहीं करे वो मार करे आइल बा मार करे आइल मरलसा ई बहिरा के का करी हम सुन हमार मम्मी जी को छेड़ा है हाँ छेड़ा है लेहा है कौन लेहा है अरे लेड़ा नहीं है हाँ इनको छेड़ा है इनको छेड़ा है गौरी रहते वो हमार बार पकड़ लेला सो पकड़ लसा हमरा के मरलसा हमें ते अंदर बुझले बाटे के आगो के ते अंदर बुझले बाटे हमके मार अरे मारी ये भैया अरे साला रे चीर हरण पहले से अरे साला सब दिन के चीर हरण सब दिन के चीर हरण हमार मम्मी को छोड़ दे सब दिन के चीर हरण करता अरे मार रे भाई अरे भाई हां ए के संगवा जनरल है तुम कहां बारे हो कहां बैठे रे ए कहां गए रे कहां गए रे संगवा जनरल ले जाओ मार दे भागा दे मुंह आ दिया तो भागा चल ले जाओ बाप के लेके चल ए साला ई पागल आ गई भाग रे अरे भाग रे ए बाबू कहां गए ई युद्ध के असर बाटे अरे युद्ध के अमेरिका से होता है ईरान से ओकर युद्ध के असर बाटे सब लोग के माथा पकड़ा गई बाबूजी भागो ना तो गोला गिर जाए इस साला आ जाता रह के हमरा के चौकी के नीचे नुका दसा चलो नुका दे चल